मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला नीरज अउ सना के जय जोहार। अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के, तो चला देखथन बड़का समाचार। दूसर चरण के मतदान बर आज रुक जाही प्रचार। प्रत्याशी अउ पार्टी कार्यकर्ता घर-घर जाके कर सकही मेल मुलाकात। दूसर चरण बर प्रदेश के तीन लोकसभा सीट बर 18 के होना हे मतदान। लोकसभा चुनाव बेरा भाजपा ला झटका। पूर्व भाजपा सांसद रेशमलाल जांगड़े के पत्नी अउ पुत्र करिस कांग्रेस म प्रवेश। सीएम बघेल देवाइस कांग्रेस के सदस्यता। प्रतिबंधित जय स्तंभ चौक म रैली के अनुमति देके फंस गए हे प्रशासन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना सिविल लाइन थाना के घेराव करके 15 दिन के भीतर कार्रवाई करे के दिस चेतावनी। जनता कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी जनता दिस संदेश, कहिस, जनता हे हमर साथ, हमर मुख्य उद्देश्य छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़िया मन के जइसे कराना हे विकास। जेन हमला छोड़ के गए हे, तेन हमर नइ त कोखरो नइ हो सकय। रायपुर सिविल लाइन थाना के आरक्षक सर्विस पिस्तौल ले खुद ला मारिस गोली। गंभीर हालत म अंबेडकर अस्पताल म करे गए हे भर्ती। ड्यूटी जाए के पहली दिस घटना ला अंजाम। बदले बदले हे प्रदेश म मौसम के मिजाज, कई जगह म परिस बौछार। मौसम विभाग के अनुमान अनुसार आंधी तूफान के साथ तेज बौछार पड़े के हे संभावना। 100% मतदान ल लेके अपन बिहाव के मेहंदी म करिस मतदान के अपील। लोकसभा चुनाव के बेरा म आयोग के संग कई संस्था अलग-अलग तरीका ले करत हे 100% मतदान बर प्रोत्साहित।